सुना तारू हो? हाँ सुनत है। सुना भाई, देखा हम बम्बई से अली तो ट्रेन में एक थे हम विचार कैली। का विचार कैली? सब के ऊ बम्बई घूम आल। हमारी विचार ई बाकी ले चल के तो के हम बम्बई घुमा दे। और सबसे बढ़िया जवन नजारा जुहू चौपाटी का होला, चल के दिखाई कि जुहू चौपाटी कैसन बा। तो सुने हमार बात। हाँ का हमके बम्बई ले जाए घुमावे खातिर जुहू चौपाटी। अच्छा, तो जवन बम्बई में ना देखे के मिलेला वो हमरे मऊ जिला में देखे के मिलेला। का ऐसा मऊ जिला में बा कि हम तनी सुनल चाहती तोहरे मुंह से। चले हम आपके मऊ जिला में घुमा दें। चला ठीक बा, चला मऊ जिला का नजारा दिखा दे कि का हमरे मऊ जिला में मिलेला। का बा, चला आवा मास्टर। अरे दिलावा लागल हो पिया, अरे मनवा लागल हो पिया, दिलावा लागल हो पिया। देखब मऊ का सहरिया, दिलावा लागल पिया। सुना, जब तुहार इतना विचार बा तो चलो हमहू मऊ जिला में चलत ही। हमहू तो हमरो विचार बनी गइल बा। अरे घुमैबो धनिया हो, घुमैबे धनिया हो, घुमैबे धनिया। तो तुह के मऊ का सहरिया हम घुमैबे धनिया तोहके। सुने हमरा मऊ जिला में का देखे के मिलेला? का देखे के मिलेला? अरे मऊ जिला में बनल सैया, अरे हाय तीन तीन गो पुलवा। अरे ऊपरा बस जीप चले ले, नीचवा चले ले, करबो लीच में का सवरिया दिलवा। लीच में का सवरिया दिलवा। सुनी, पहला ही सवाल रहल। का हर एक जिला जनपद में एगो से दूगो ओवर ब्रिज होला, लेकिन हमरे मऊ जिला में तीन तीन गो ओवर ब्रिज है। ऊपर बस जीप चले ले, नीचे लिच्छवी ट्रेन चले ले, जौन मऊ से बन के आनंद विहार ले जाले। 36 घंटा में पहुंचे होला। इहो कल्पना थे राय का देन है कि तीन तीन गो हाई ओवर ब्रिज देखे के मिलता। लेकिन सुना एक थे बात हमरो, मऊ जिला के अंदर अब एगो ऐसा पवित्र धाम बा जेकरे बारे में भी ढेर जना के मालूम ना हुई। सबसे पहला नहान लगेला तो वही जल लगेला। कौन धाम हो? मऊ जिला के अंदर धनिया देवल बाबा के धाम। बन बन भटकत लखन सिया संग पहुंचे थे श्री राम। तो लागे छठिया पर नहनवा देखैबे धनिया। जहाँ छठ पे पहला पहला नहान लगेला, माता बहनी लोग स्नान करेली और वहाँ एक हफ्ता तकले नहान चलेला। मेला भी लगेला जवन के मशहूर धाम देवल बाबा के स्थान बा, जवने के देवलास कहल जाला। और क्या कहल चाहते रू? लेकिन सुने हमारो बात का हो कि मऊ जिला में कौन ऐसा धर्म स्थल बा? का अरे मऊ जिला, अरे मऊ में भोले का मंदिर, अरे टमसान नदी किनार। अरे दूर दूर से लगवाया में भोले के दरबार, जय में 12 गो दुआरिया दिलवा लागल।
जे में हमरे मऊ जिला में धर्म स्थल ही है। हाँ। नौसेमर घाट। नौसेमर घाट बाबा भोलेनाथ का मंदिर बा। अच्छा अच्छा। ओमे 12 ठो द्वार बा। वही के लोग बरदुवरिया कहला। वही के लोग बरदुवरिया कहला। एकदम सही बात। सावन के महीना में लोग वहाँ जल गिरावे आवेलन। अच्छा। तो ओमे 12 गो द्वार कायम है। हाँ। लेकिन एगो हमारो बात और दूसर की सुना। सुनाइए। मऊ जिला के अंदर धनिया बहे टमस के धारा, ठीक दिशा दक्षिण में धनिया होटल एक लहराला, चल के लूटल जाला हरिया हम घूमई बेधानिया। चल के लूटल जाला हरिया हम घूमई बेधानिया। मऊ जिला के अंदर बहुत आलीशान आलीशान होटल बा। ऊ तो कुल हो ही जाए, लेकिन घूम के चल के तनी होटल के लहरा भी लूट लिहल जाए। अच्छे सुने हम बतावत हैं। अच्छा बतावा। तीसरा धर्म स्थल का? अरे मऊ में सिरियापुर दे, अरे खोरहट रे लट्टी सनमा, अरे बगला में बंदे विजयवन पावन बायस्थान, होले रेशम का तैयारिया दिलवा लागले, होले रेशम का होले रेशम का दिलवा लागले पिया हो, दिलवा लागले पिया हो, होले रेशम का तैयारिया दिलवा लागले, होले रेशम का। सुने हमरे मऊ जिला में धर्म स्थल इहे बा सिरियापुर देई, खोरहट के जवान रेल स्टेशन के बगल में है। आ पूजा का तबतिया छोड़ी जेके धुआं लग जला वो सब पूजवावेली। आ बगला में बनदेवी जी हैं, जवन पावन धर्म स्थल बा जहाँ रेशम के तैयारी होले। तो एगो हमार बात और सुना। सुनाई। हम का कहल चाहता रे। मऊ जिला के अंदर धनिया सोफीगंज बा नामी। आज भी कितना लोग के मालूम ना हुई सोफीगंज कहाँ हो, लेकिन हो मऊ के अंदर। मऊ जिला के अंदर धनिया सोफीगंज बा नामी। मुहम्मदाबाद का इमरती, अरे मुहम्मदाबाद का इमरती जिला बा सरनामी, चल के कैले बू बजरिया दम घूमई बेदानिया। आज भी मुहम्मदाबाद जे जाला तो देखेला, एक बार वो रास्ता से गुजरी, पूरे जिला में मशहूर मुहम्मदाबाद के इमरती है। चल के मऊ तो घूमिला, वहाँ के इमरती का तई नजारा भी लेला। अच्छा तो सुनी मऊए का हम एगो और बात बतावत हैं। का हो? चौथा बात हम बतावे जाते हैं। कौन चीज? कि मऊ का काम मशहूर बा, और मऊ हा मशहूर तेल बा, अरे सुना नूरानी भाई, अरे चोट मोट पर काम करेला देखा तनी लगाई, मालिश कई के भर शरीर या दिलवा, मालिश कई के भर।
सुने हमरे मऊ जिला का नूरानी तेल बड़ा मशहूर बा। नूरानी तेल तो भाई बड़ा जमाने से मऊ सुनत आई ना, घाव पर चोट पर बड़ा काम करेला। आ यही जुले ना रला पूरा देश विदेश ले धांगेला। इतने ना अगर जेकर काम कम कनवा में कम सुनत बा, गुरुओं के तेल का इस्तेमाल कैले हैं। गुरु चौहान कनवा में उ तेल डलले वो नूरानी तेल। तो यही लिए हम बतावत हैं, जहाँ घाव लगल होके तहाँ लगा के देखे, चोट मोट पर भी काम करेला। सही है। एक ठे बात और सुना सुनाई कि मऊ जिला के कोर्ट कचहरी होला रोज फैसला। मऊ जिला में कोर्ट कचहरी होला नित्य फैसला। दीवानी के बगल में देखा डीएम के बंगला, जानी जिला के खबरिया हम घूमई बेधानिया, जाना जिला के खबरिया। मऊ के अंदर कोर्ट कचहरी हर चीज बा, जो उनकी आज हमन के दूरे गईले का जरूरत नहीं खे पड़त। तो सुनिए हमार लास्ट लाइन का है? एगो एगो लास्ट लाइन है हमार धर्म स्थल। कौन चीज बा मऊ जिला में? अरे मऊ में माता पोखरा, अरे शीतला माई के धाम, अरे माता के दरबार में पूजा होला सुबह सा, गाँव सरता जी लचरिया दिलवा लागले सुना। यही से हम अंतिम में बात कहते हैं, आगे बढ़ेबू तो और बात बढ़त जाई। अच्छा? लेकिन एक बात और हमारा लास्ट सुना, नगीना से जब बात बढ़ेबू आगे बढ़ी ठिठोली। नगीना से जब बात बढ़ेबू आगे बढ़ी ठिठोली। चूर चूर में चूर मिली तब बंद हो जाई बोली, एक बे फेर देबू नजरिया हम घुमई बेधा।